जोहार, जय छत्तीसगढ़, जम्मो संगवारी मन ला। तो फ्रेंड होवा, आज हमन आए हन अपन दीदी मन के पार्टी मा। तो चला संगवारी होवा, मैं आप मन ला आज पार्टी के बैकग्राउंड दिखात हूँ, सीन दिखात हूँ, तो बने रहा ब्लॉग में। होवा देख सकत हे, हवय स्टेज अभी, तो देख सकत हा अभी सब, मतलब खाना पीना सब भी चीज़ ह स्टार्ट हो गए। अगला हमन थोड़ा लेट हो गिसे आए मा। देख सकत हा कितना मस्त डेकोरेट लगत हे, अउ सब झन अच्छा से तैयार होके आए हवय। अउ मोर आवाज़ आप मन ला समझ नहीं आत होही तो वो मत करिहा, गला बैठे हे काहे के ले। तो चला संगवारी होवा, बने रहा हमर ब्लॉग में लास्ट तक, अउ मस्ती करिहा थे। अउ देख सकत हा अत्ती भीड़ हवय, इमन सब खाए ला आए हवय, इमन सब फोकट के खाए ल मिले तो सब तो फ्रेंड हो, देख सकत हा यहाँ रिसेप्शन, मतलब यहीं शादी होही। तो फ्रेंड हो, देख सकत हा फाइनली फटाका वटाका फूटत हे। तो फाइनली संगवारी होवा, बारात आ चुके हे। देख सकत हा उत्ता दूर म डीजे बजत हे। अउ देख सकत हा जम्मो संगवारी मन हा, मतलब बैठे हे। तो चला बने रहा ब्लॉग में, दिखाऊँ अपन जीजा मन ला मैं हवा, ठीक है। तो फाइनली फ्रेंड होवा, बारात आ चुके हे, देख सकत हा आप मन हा। अउ देखथन अभी यहाँ। अरे बाप रे, दोनों दो साढ़ू भी है, काफी साढ़ू भी दोनों भाई है। देख सकत दुल्हन मन आ चुके हवय। तू आगे आ जा बाबू। चल भाई, फायरिंग चालू करा, फायरिंग। भाई, फायरिंग देखना। हटना पड़े। मैं कहाँ कुछ कर रहा हूँ भाई, एकदम पूरा। हटो ना थोड़ा सा। ताली बजा सब।